मगतो आदमी गंगा जी गियो। जय हो। गियो करणो बापड़ा ने कठी टोळे लेगो। हाँ, मोड़े जबरदस्ती। बाकी मगता रे ने गंगा जी रे मैसिंग ही नी खाए। अरे। पण गंगा रा घाट माथे गियो तो ऊभो ऊभो सिस्टम चेक करे। करे। के कठी पिया तो नी लागे। अरे, अरे। पेला झीलो, पेला देखो तो खरी पिया तो नी लागे। अरे। ए लोग झीले में बारे आवे के बारे पंडित ऊभा। जय हो। लाओ जजमान, दान पाणी करो, सोपड़ा में नाम लिखावो। लिखावो। मगते के रे बेटो, अठे तो बारे आवतो ही एसटीडी में बिल आवे ज्यूं पइया आवेला। अरे। अठे झीलणो ही कोनी। जय हो। गंगा तो लंबी चौड़ी है। है। 3 किलोमीटर धके गियो। गियो। और गाभा हमेत गंगा में पड़ियो। वो आराम थी स्नान करे के अठे कोई पंडित आवे न कोई बीजा आवे। जय हो। जड़े एक पंडित री नजर पड़ी, कियो बेटो, बे नंबर में काम कुण काढे वटे? अरे। घाट माथे तो मोरो पोरो है। पंडित दौड़ियो। अरे। ओ झीलेन बारे आयो के लाओ जजमान, दान पाणी करो। करो। के बापजी, पइया हाथे नी लाया। नी लाया। के अठे कोई 50,000 नी छेजे। जय हो। तो कतरा? के कंकु रो तिलक करावो, गंगा रो घाट है। अरे। ने 5 रुपया री दक्षिणा दे दो। मगते देखियो रे ठेठ गंगा जी आया, 5 रुपया बाळो। अरे। पागोटी भीड़े में बैठो के लो महाराज तिलक करो। करो। हम महाराज आया धाबा दीबा में। अरे। कंकु री वाटकी हाथे लाई कोनी। हाँ, भूला। गंगा में हाथ घालियो। अरे। माटी लेन तिलक खोंचियो। मगतो के महाराज, ओ कोई है? कोई है? के है तो गंगा री माटी, कंकु करे मोनजी। जय हो। मगते देखियो रे पंडित मारो ही बाप है, स्यारो नोरो कंकु खेरू नी करे, रुपया 5 लिए। लिए। अने गंगा में हाथ घालियो। अरे। जीवतो डेडको पकड़ियो। मेंढक। के लो महाराज। अरे। के ओ कोई है? कोई है? के है तो गंगा रो डेडको, बीजू भे करे मोनजे। आ थोरे दक्षिणा में।